जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी ब्लॉगर सरिता में। तो संगवारी हो, त्योहार तो खतम हो गे, लेकिन त्योहार के बचे हवय मोर पास पकौड़ा। कल रहिस हवय होली के त्योहार। तो संगवारी हो, एखर मैं बनाने वाला हूँ मस्त रसादार कढ़ी, पकौड़ा के कढ़ी। तो कमेंट करके बताहा संगवारी हो, काखर काखर घर त्योहार के दूसरा दिन पकौड़ा के कढ़ी बनथे। तो ओखर लिए मैं ये तरफ काटत हूँ संगवारी हो टमाटर, और ये तरफ बाबू बर टिफिन बनाए रहे हों, वहाँ के बचे हवे आटा ह, और ओला बाद में बनाहूँ संगवारी हो। तो चलो ना, मैं अपन किचन गार्डन से ना पकौड़ा के कढ़ी में मतलब दो चार ठो बैगन लगे हवय, ओला तोड़ के लाहा और वो भी ला डालहा। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बनी रहो, वो भी दिखात हूँ। छह सात ठो लगा रहे हों, जेन मा एक ही पौधा बैगन के बचे हवय मोर पास संगवारी हो, काबर कि ना बाकी ला बंदर ह ना पर्दा ऊपर रख दिए हों तो धक्का मार मार के ना गिरा दे हवय नीचे। और एक ना हफ्ता में मतलब दो चार ठो ऐसी निकल जाथे, तो कुछ कुछ सब्जी मतलब आलू उलू में छींटा डाल के बनाए बर मोर लिए हो जाथे संगवारी हो, काबर के फैमिली भी छोटे हे जेकर वजह से। तो अतना काफ़ी हवय, लेकिन अउ रहितिस ना तो मस्त होतिस संगवारी हो, लेकिन चलो कोई बात नहीं, काम चलाए पड़ही। दाल वही लाओ। नहीं। तो संगवारी हो, हमन कल ये पास में खेले रहेन होली, जेन ह आप मन ल दिखत होही कलर अभी भी। येला मैं है ना साफ करे रहेंव 1 घंटा तक, ओकर बाद भी ठीक से साफ नहीं होए हवय। अउ ये तरफ देख सकत हो मोर बेटा काय करत हे, काय उड़ावत हस? चल नहाबे, चल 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 नहाबे। तो संगवारी हो पूरा मतलब ना, अउ देखात हव कोन तरफ गंवाय रिहिस प्रिंस ह कलर ला। ये तरफ एदे पिचकारी में भरे बर कलर घोले रहेन ना, वो भी ला गिरा दे रहिस हे। पूरा ना नहानी में भी गंवाय रहिस हे, ये देख सकत हो, जेन अच्छा से साफ नहीं होए हवय। वो तरफ मतलब साफ करे ना, होली के खेलत में भी टाइम हो गे रहिस हे, तो फिर हमन नहा धो के ओकर बाद चल दे रहेन। अउ मतलब ये मन ना पानी डाले के बाद अच्छा से साफ नहीं होइस हवय, गीला हो गे रहिस हवय, ज़्यादा रहिस तेन मन तो साफ हो गए हे, लेकिन अभी सूखे के बाद अउ ज़्यादा दिखत हे संगवारी, तो ये धीरे धीरे करके साफ होही। तो चलो संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग में बने रहा। अउ मोर फूल ला दिखात हूँ, कितना अच्छा खिले हवय। छोटे से गमला में लगे हे फूल ला, देखो कतका भर भर के आए संगवारी हो। प्रिंस, मैं ह तोर बर मर मर के कढ़ी सब्जी बनाए हंव, अउ तैं खाए छोड़ के धूप म खेलत हस। कैसे दांत ला निपोर दे हस? हैं? कैसे करिया दिखे लगे एकदम रे। हैं? कुछ कांड करे हस, मैं जानत हंव। कुछ तो बात हे, का छुपात हस बता दे। नहीं, ये नहीं, कुछ तो छुपात हस। तोर दोस्त मन तले लदाइस हे। काखर में? और बड़ा बहुत होना है। त एमा छुपाए वाला बात का हे? मतलब कपड़ा ला पूरा गंदा कर, तभे धो के रखस कमू कान। अब आके चुपचाप खड़ा होगे बपुरा कस। मोला लगिस हवय कुछ तो काम करके आया है जो बताना नहीं चाह। फ्री फायर। देखे थे, अब जान रहे तेखर आवाज बदल गे, गोठ बदल गे, चेहरा बदल गे, हंसी बदल गे। ये लो, सीधे बैठो। सुनो, सुनो, एक बात बता। तुम कितने बजे सोते हो? कितने? कितने बजे सोते हो? सोने तो कोई लिमिट नहीं है, अगर पुस्तक पकड़ के सो दे तो रात के 2 बजे सोएंगे, है ना? हाँ। अगर मोबाइल पकड़ के सो दे तो सुबह के 6 बजे। वाह, ऐसे सब सीख रहे हो। प्रिंस, देखा तोर बर ब्रेसलेट बनाहाँ का धागा के। एक, दो। माला नहीं, ब्रेसलेट हाथ में पहिनथे वाला। तो ताची तोर पे है अंदर में। धागा के बना लाथे ना मोला, एकरे बस मोती भी लगा सकत हूँ मैं। बना दे। पहिनबे त बनाहाँ। पक्का? पक्का हो, तब तो बना सकता। लड़ाई मत कर। ब्रेसलेट यहाँ पहनते हैं भाई। हवा में खुलत हे दरवाजा, बार मोला लागे भूतवा। तोला खोजत हे मैं। चल। चल खा, रोटी जल जल गे आज के। अच्छा झापा तू मालूम ना। टिफिन में लेगे रहे तेला खाए आज? ना, ना, ना। मस्त हे सब्जी हे। मम्मी, आज हिंदी के मैम नहीं आ रही ना, तो इंग्लिश मैम ह पढ़ाइस हे हिंदी ला। हाँ, तो लाजत पढ़ाए बर रे। पढ़ा नहीं होय। हैं? नहीं होय। ठीक लगा सब्जी हे? हाँ। तुही ल खाही कहिके रांधे हंव मैं तो, वो तोला पसंद हे कहिके। का दिखात हस? तो इधर मैं तो फिर चल पहले खा ले, जूठा हाथ में इधर है। निकालो ना। नहीं ना, तो जूठा हाथ में नहीं पकड़े ना भूख लग। देख, मैं ना एमा, ए दोनों ला सही तरह हो देला। तो दे गलत हो सो दे तीनों, ते तीनों ला बनाए हो, है ना? और दे अलग से दिस तीनों, इतने बार में सही तरह हो। सही में? हाँ। कौन वाला? देला। मैम दिस ते एक बार में। सही में, तो तोला गुड नहीं बोलिस, गुड। हाँ, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6। 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6। अच्छा, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6। आए। 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 6 जा 12, हाँ। 81, 82, हाँ। हाँ, ले, ले, चल, चल, खा ले। 2 2 जा 4, 2 3 जा ले ना, चल, खा ले ना। चल, खाने पे फोकस करो, जूठा हाथ मत धरे कर। 6 1 97। अरे, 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 सुनबे नहीं करे लइका। मस्त रहे हम लोग। और मयंक है ना, मयंक है ना, हाँ। तन्मय के ना देख के लिखिस हे। वो कोन हे? तन्मय, हमर स्टूडेंट थे, दोस्त मोर। तो ते ताला देख के लिख दिस हे। और ना तन्मय लिखे रहिस, तइसने मोरो नहीं लिखाय रहिस हे। तो मयंक कहिस हे मोला, तो मयंक तो देख के लिखे हे। इसे तो आतिस मोला। मैं अपन से लिखे रहे होते हैं ना। का पता चीटिंग करे होस तो। माँ तो सब नहीं करे आज। चल ठीक है, भरोसा है तेरे ऊपर, चल खा।